केस पाक गेलो। अहाँके लखा नहि होइए माँ जी। तोरा एक बात कहि दै छियौ, जोगी के साँझ पड़ल जाइ छै, जाय ले दहो अपना द्वार बाजा से। माँ जी। हाँ। अहाँके बेटा नहि छी? नहि, हमर बेटा नहि छियै। एने आबू। की छै गे? ए एने आबू ने। की सुनै छी तू गे? हे रे, ई छोड़ी की किया पाछू पाछू करना पड़े छै? हमे नहि जानै छियै। अगर तू की सुनल पड़े छै? की कहै छौ? कुछो कहै छै, तोरा जरूरी छौ? भए गेलौ। गे बड़की माय, हमरा तऽ सब चीज छोड़ि कऽ ओकर दूगो टिकली के धई छौ। हे रे, एकर नाम जानै छी कोन चीज छियै? कथी? बहुरुपिया छियै ई छौड़ी। बहुरुपिया। बुझली कि नहि? अही ले कहै छै जा शिकारी आएगा, जाल बिछाएगा, उनमें दाना डालेगा, आ लोभ से फंसना नहीं। देखली अगर गप सुनली? आ नहीं तो भए जेतौ थप। कि हम बेदरा छियै गे? माँ जी। हाँ। एगो काम करबै। हाँ, एक फुसला लत्तो के। आब हे छोड़ी के देखे। हे तू की सुनल पड़े छी? हे के उ तऽ जे घर जेतौ उ घर बेचारा उजड़ जाय। ई जानै छी रात में जेता भोरे भाग जेतै। छुछुन रहिया। माँ जी। हाँ। माँ जी, बाबूजी एते रहे। एकर लाजो होइ छै मगिया के। आब हे गे। आब लत्तो के। तोहर बाबूजी नहि छै, तोहर दुल्हा जी छियै। नहि नहि, एकरा तखन से कहि रहियै, हे गे तोरा एतऽ कोइ नहि छौ, तऽ कपार पर से नुआ उतारि कऽ बोलै रहै। गे बड़की माय, कोन कहली गे? माँ जी, एगो बात करबै। कथी? 5 मिनट के समय दियो माँ जी। हे गे हे, हमरा देह लंग से अलग रहो, बुझली ना? अहाँके बेटा से मिला दे माँ जी। कथी ले लोग के घिरमे छो, सब लोग नटंगी देखे छ तोर। ठीके छै, तू जरूर छी ना मिलाबो। लोगो सब के तऽ नीके लागे छै। घर उजरे कमार लुटे माँ जी। अहाँ 5 मिनट के समय दियो, अहाँके बेटा से हम मिला ई देब। ई ई पुतोह तोरा खाँख बना देलको, खेलको सबटा तोरा कुछो देलको, सुख के टटा रहल छै। ठीक छै, जाओ माँ जी। बड़की माय, अबरी तू नहि बचबी। एकरा बीमारी छै। हे स्वामी। हाँ बेचारी। बेचारी ने कहियो स्वामी। तब अहाँ की कहब, अहाँके दिमाग खराब यऽ, एते भरल सभा में हमरा मारि खिएबा। अहाँ जोगी छियै? हाँ, हम जोगी छियै। जोगी बाबा हो? हाँ हाँ। तऽ की करबै अहाँ, महल के नहि जेबै, भागि जेबै? भागि किया जेबै, कोनो अहाँ चोर छै? सोचलियै जोगी के रूप ला के जेबै, माय के देख लेबै। अच्छा। ब्याही के देख लेबै। हे बेचारी। कथी ले गौना करा घर खबर में दिल हो रहे स्वामी। हे बेचारी, अलग भए के बात करो। एते से सभा में कहै छ सामी सामी, आ जब हमरा मारे लागते तऽ तू बचेबो? स्वामी। हाँ। की करबै अहाँ, भागि जेबै? हमे भागि किया जेबै, हम चोर छियै, हम चल जेबै टहलल टहलल। जेबै तऽ जा सकै छियै तब। ठीक छै, हम बेचारी जाइ छियै। अत भागल हे ये। छै हे गे? हे देख केना करै छै, हे देख केना करै छै। की भेलै गे? हाय रे बा, की भेलै गे? की भेलौ बाबू? की छियौ? नाके कटि गेलौ। आब गे एगे छुबै भी गे, सटि जेतौ तऽ छुबा जेबही। माँ जी। हे गे, हे माँ जी आ दादी जी नहि कर, बुझलही ने? पहिलुकबा से नीक लागै छी? तोरा सनक एहिठिना कोई नहि छै जेहन तू छी। आब तऽ तोहर पुतोह लागै छौ लक्ष्मी माय के दादी रहै। ए ई कोढ़िया के सबटा गप अनटेटले निकले छै। अरे तोरा कहै छियौ बोले ले। अरे एगो बात जानै छह? एगो मौगी होइ छै घर लगौनी, आ ई घर लगना ई छोड़े छै। माँ जी, आब नीक लागै छी? हमरा देह लग से अलग रह, बुझली कि नहि? आब ले हो बाबू, हमरा तऽ गंगा जल लाबल पड़तौ धार से। देख केना, हे हे हे, देख केना करै छै, हे देख, हे देख। छुबे गेली। एनैया एनैया ने। कथी छै गे? एने आइ ने, एनैया ने। गोसो गोर हो ने, देखी केना जेबही। हम आबै छियौ लए कऽ। माँ जी यौ। हाँ। अमलिंग अमलिंग क्लिंग क्लिंग लुलु फूक लिंग लिंग लिंग। हे गे, हे कथी रह गे? भए गेली। अरे छोड़ा, अरे तू पानियो पी ली रहे? ना गे, हम नहि पानि पिलियौ। हे गे, हे। भए गेली सूर। देखबी तू आ देह पर जखन सूर आने जाओ। ओम तना तना फू। आब सूत भए गेली। चलिया आब जब आब सोना मंती बहिन या, आब सूत भए गेली। एकरा नहि सटिए, पेट सटे छौगे। माँ जी। हे गे, सुनी ने, कहै छियौ, ओ छुआयल छै ओकर ललकै, ओकरो ओकरो गंगा जल छीट, ओहो शुद्ध भए जेतै। ए हो बड़का बाबू, एने नहि सटिया। बड़का मालूंगा छुबे देबो। माँ जी। हे गे, हे की कहै छै? आब हम बजेबै, अहाँके गाबे पड़त। बसिया सारंगी बजल कई है सामीना। तिल धारा कल कई है सामीना। कल का जोगी हो मिला हो धारा धर का। ए ए बेगे कचो दुई गो कान काटबो। केकर कान? तोरे। देखो लागै छै केना ठीके पढ़बै छै, ठीके हमरा कहै छै। एकरा शर्मो होइ छै को जरा। माँ जी आब देखियो अहाँ के बेटा छी कि नहीं माँ जी। ए जोगी जी। हाँ माता जी। कथी ले तू हमरो गजन करवाबै छो बेटा? हे माता जी। अगर तू हमर बेटा छो बाबू तो शरम भरम से घर में रह जा बेटा। हे माता जी। हाँ जोगी जी। अहाँ के पुतोह के मतिया खराब भए गेल कि हमरा बेटा कहै छै जोगी फकीर के। हे हो जोगी जी। हाँ हाँ। आइ 12 बरस है पोपीपुर नंद ग्राम में बीत गेले बेटा। अच्छा। बहुत जोगी एले, बहुत जोगी गेले बेटा, लेकिन कोनो जोगी के देख के हमर पुतोह एना नहीं करे रहे। हे माता जी। तू कोनो गे बड़की गुण मंत्र माँ। जाने छो की? गे बड़की माँ, तू झूठे से हमरा कहै छी जे आगि लगबै छी, सब खेल एकरे छी। हे हो जोगी जी, तू लागे छो कोनो गुण मंत्र जाने छो की? हे माता जी, हमे तऽ गुण मंत्र कोनो नहीं जाने छे, लेकिन अहाँ के पुतोह लागैया हाकल डाइन रहे, ककरो कहैया स्वामी जोगियो के। अहाँ कते दिन से पुतोह के घर में रखने छियै से? हे हो जोगी जी। हाँ माता जी। आइ 12 बरस बीत गेले हमरा पुतोह के पोपीपुर नगर में, लेकिन ए पोपीपुर के समाज नहीं जानलकै कि माता जी के पुतोह कते छै। माता जी आ जोगी के देख के भागल करैया, आइ गाम के तिलकोरा के जानते तो जोगी मारि जी, के खराब काज तू है। लागै छौ कोनो गुण मंत्र जाने छौ की? माता जी हमे गुण मंत्र नहीं जाने छे, यहाँ के पुतोह के दुनू के दिमाग खराब य, हमरा जाल दियो दोसर दुबार हम जाइ छी। माँ जी। हाँ। भाग जात माँ जी, ओकरा पूछियो बामा भाग में हे लहसुन, हे। लहसुन के दाग जोगी छै। छे, तू क्या ना करे छो? ओकरा पूछियो बामा भाग में लहसुन के दाग ये कि नहीं माँ जी? ए जोगी जी। हाँ माता जी। एक बात पूछो बेटा। दू गो बात पूछू माता जी, अपने एगो किया पूछे छियै? अपने के लहसुन के दागो छे बेटा। हे माता जी, रास्ता पेरा चले छी, कतौ लागि जाइ छै, कटि खुटि जाइ छै, लहसुन के तऽ हमरा दाग नहि छै, देखियो छा। बढ़िया जोगी जी एक बात कहै छी बेटा। हाँ हाँ माता जी। हमरा बेटा के जन्म से ही लहसुन के दाग रहे जोगी जी। आ माता जी अहाँ के अपने हम सामने में छी, अहाँ देख सकै छियै, नहीं अहाँ के नहीं देखाब दैया तऽ पुतोह के कहियो देखै। दुल्हन हे हे जोगी जी कहिया गे माता जी, हमरा लहसुन के दाग नहीं है माता जी। माँ जी। हाँ। एने आबू। माँ जी। हाँ। एगो बात करबा। की? कहियो ओकरे जे बात रखे तकरे। हाँ। मांगो उसी से जो दे दे खुशी से। अगे हे हमरा देह लग से लग रहा। आप की करबे हेगे? हे हो देखो के कर लीला देखो, जब गप करे लागे छै तब एकर याह लीला छै। हेगे हमरा आर के कोनो एकांती करे छियै? की करे छी? एक हे भगवान एकर ले मरनियो नहीं देलकै कथो, बुझलहक ने? कोनो धारो कोन में नहीं डूबे हेगे छै। तू देखैत रहै छी जे दुनू सास पुतोह गप करे छै। घरबे से आग्रह छै कि धूप के कनिटा कोनो गुंजाइश लगाबियो, धूप लागे छै। आगे? आ? तू की सुनै रही? हमे सुनै रहियै बड़की माय के तऽ नहि बिगाड़े छै। एगे ई तऽ केना केना न बोलै छौ। माँ जी। हाँ। लोग नहीं जाने, 2 मिनट के समय और दियो माँ जी। की करबह से? एगे हे, हे नठली, जो हे ओने, हे ओने चल जो। तू किया ना जाइ छै ठिना से गे? बेग लगे। मार गेलौ। कथी? बेग लो। आब एकरा की करबै हम? एकरा कुछो लागलौ तोरा गे? पार भए जेतै नदी देके नाव पर चढ़ के सु सु सु। हे भगवान, हे हो आगवे जानै छै जे की सब हेतै। ई तऽ अखनी एहन छै, आगू की करतै हो? एगे तेल नहि दियै। के चलि जेतै दुल्हिन गे? हाँ। हे गे, आगू की करतै कहियो? आगू तोरा पीस के पीतौ। माँ जी कतौ नहीं जेबै माँ जी। एहि कोढ़िया कहै छै कखनी बुढ़िया मरि जाय। तू जब मरि जेबी 11 साँझ भोज करबै 11 साँझ। हेगे हेगे बड़की माय की रे? हे देखी तऽ धूप लागै छै कहीं ने कटा दे करे तऽ बंद भए जेतौ। हे रे तोरा तऽ हम कहै छियौ जेहो टांगल छौ ओकरो हटा दे तोरा देह पर से। माँ जी जाओ ने। तू सोचे छी जे धूप लागे। की कहला? जाओ ने माँ जी। लेकिन दुल्हन कथो जइहो नहीं। नहीं जेबै। ठीके छै लेकिन एक बात कहि दै छियौ हमें डेढ़िया पर से जरूर हुलकबो। हुलकबा? हाँ ठीक छै जाओ। हे गे बड़की माय हुलकिहे ने देखिए कहीं जब मिस भेलो 1 2 3 तिलकोरा होतै। एने सुनही ने रात में हमरे कन खा ली है तू एकरा जोग। एकरा के? हाँ। क्या साँझ देबी खाय ले? रात भर देबो खाय ले रे। नहीं हम कम से कम एक रात जगबो तो 1 महीना खेबो। जे कोढ़िया रे तोर दादा कमा के हमरा कन देलकौ। सब एकरा देखैत रही है जे कथो जाओ न। जा जा। स्वामी कथी लेते गजन कराबै छै? हे बेचारी। हाँ। ई भरल सभा में जे अहाँ ने खड़ा करे छे सामी सामी के जे सामी के मतलब जानै छियै? की होइए? आँय? अहाँ पर पुरुष के किया सामी कहै छियै? कोनो चिन्ह यऽ अहाँके? कोनो चीज यऽ? ओते बात छोड़ियौ अहाँ भागि जेबै। हाँ हाँ भागि जेबै। सामान नहि देब। सामान नहि देबै तऽ सहरसा आ जेबै ने ओतै बना लेबै लेकिन आइ भागि जाए। जो सामान छोड़ भागबै तऽ भागि सकै छियै जोगी। अहाँ सामान नहि देबै? नहि देब। सामान छोड़ के भागे पड़तै की? जा सकै छियै। ठीक छै हम भागै छियै। भागले में चलल न जोगिया गोरु गोरखपुरा नगर चललै। कत भागा ले चलल रे बाबू सब गुरु गोरखपुर होरा। कत भागा ले चलल रे बाबू सब गुरु गोरखपुर होरा। ए बड़की माँ गे बड़की माँ गे बड़की माँ गे अरे सुनो बड़की माँ गे बड़की माँ गे गे बड़की माँ ए बाप आग लगलो ए पानी नहीं आने के के नकली बुढ़िया के अपा ए ओ ए ओ जाओ तक आवे जाओ तक ए के छै ई गे? ई बड़की माय गे। की रे? चिन्ही नहीं हेबे गलबे बगल जा। इंटर पास छौ। के छै? तोरे हाइब्रिड पुतो। हमर पुतोह छै? हाँ। हाय रे बा हट तर। कोन पुतो छै हाइब्रिड गे? हाँ। हे के छै दुल्हन है? हे हे मरे एगे कहाँ देखाबै छै? हम और कात से देखी तऽ। हे हे दुल्हन है? हाँ वएह छियौ। दुल्हन छै गे? गरसरिये जे लागि गेलै यौ। आँय? गरसरी। आब एकर गप सुनहक की कहै छै हो। गरसरी केकरा कहै छै बड़की माय गे? अब यहाँ छोड़ी ने कहते हे गे केकरा कहै छै गरसरी? जब बाँस सिंह में सिंह फसबै छै तऽ देखै छी ने ओकरे कहै छै गरसरी। बाप ई कत्ते से सिखलकै रहे एहन सब बात हम आइ तक नहीं जानले जे गरसरी केकरा और कहै छै। एकर नाम छियौ ट्रेन। कोन ट्रेन छियै गे? इल्टर दे के फिल्टर पास होय वाला ट्रेन छियौ। आ ट्रेन के नाम की छियै? एकर नाम छियै मालदीवा। मालदीवा। छुक छुक। गे बड़की माय। हाँ रे। ई ललका छियौ इंजन आ उ ललका हरका छियौ डिब्बा। या। गे एक बात तोरा कहै छियौ। ए गे। हाँ। काज तऽ चोरो के हम एकरे पर चढ़ के चल जो ने। देखलियो ये कहाँ चढ़ के केहन छै गरी। एक बेर चढ़ के देखी ते। हे गे हे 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 गे हे गे हे गे हे हे उतर हे गे हे गे हे हे गे उतर लगे। आय रे भागे नीक लागै छौ गे हे गे। किया उतरै छी गे? उतर हे गे हे तोरे कहै छौ उतर ना गे। आय रे भाई के काने लागले हो? एके ना उतरबही गे? देख केना कठुआल छै छौड़ी। एगो वाह, एगो डाँड़े टूटि गेलै। की भेलौ? डाँड़े टूटि गेलै। अरे बाप रे बाप। हे गे हे तोरा कुछो होइ छौ गे? ओहिमे घुस। हमे नहि घुसबौ, तों ही घुस के देखी। हमे घुस जेबौ तऽ तोरो घुसल पड़तौ। ना ना हम नहि घुसबौ। हम नहि छोड़ेबौ। छोड़ दही। छोड़ देबौ। तू खाली बैठियो के देख लिहे। ठीके छै घुस। या। की कहली? हे गे एक बात कहि दै छियौ, आ हमरा जे कुछो करतै तब तब तोरा देखा दै छियौ। गे बड़की माय। हाँ। बड़ा सम्हर के घुसी है। हे गे हे हट गे। हे गे हे एक बेर और घुस तऽ देखै छियै केना होइ छै। आगे ठीके छै देखै छी ने। नहि एक बेर घुस के हमरा देखा। एतऽ बैठ के देखी ने। हे गे के छै गे? तोरे इंटर वाली। ए ए ओ बाऊ टुकुर टुकुर लाग। कहू मन केहन करैया। हे के डेगा देखी बड़ा कहै छी गे। जमुनी में गंगा तो नहीं अंगा। अब कहू केहन करैया। टुकुर टुकुर। हे रे हे रे की हे गे ई नहि छूटतौ। हे गे कोन गाबै रही गे? गंगा वाला गे टीशन पकड़ देबौ। ओ वे गप गे। कौन बोल ने? वे गप। कौन गप? एने सुनी कहै छियौ।